कोरिया के काया अन्हरा के नैन निर्धन के धन अपार देलो। हे जगत उजागर जगदीश्वर हमरा बेरिया किया देर केलो। एखन अपने सब सुन रहल छी एपी प्रोडक्शन के प्रस्तुति। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। होइयो ना सहाय दिन कर होइयो ना राना मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। गाय के गोबर सो गाय के गोबर सो अंगना निपेलो। छठी मैया है चौमुख दियरा जराय। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। केरा कसार नारियल केरा कसार नारियल दौरा सजेलो। छठी मैया है हाथी सिर कलसा बैसाय। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय। कोरिया के काया देलो कोरिया के काया देलो अन्हरा के नैना। छठी मैया है बाझिन घर ललना खेलाय। छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय।
मुकुंद जल बीच ठार है मुकुंद अर्जी करैया छठी मैया है बरती दर्शन दियो ना कराए छठी मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय होइयो ना सहाय दिन कर होइयो ना सहाय राना मैया है घाटे बाटे होइयो ना सहाय छठी मैया